दोस्तो, साढ़े बिच जेह्ड़ी हस्ती बैठी दी ऐ, बड़े बारी अस इं'दे कन्नै साक्षात्कार करी चुके दे आं। अज्ज मौका मिलेआ 2 सालें दे परैंत, अज्ज परतियै मिले न साढ़े कन्नै बालकृष्ण माथुर होर। बड़े अच्छे लखारी न, अपने मुहार लिखदे, अपने मुहार गांदे। अज्ज इक हिंदी गीत ऐ, ओह्दा इ'नें डोगरी अनुवाद कीते दा, इक स्थायी अंतरा। बालकृष्ण जी, पैह्लें ते स्वागत ऐ परतियै थुआढ़ा साढ़ी इस टीम च। इक स्थायी अंतरा जेह्ड़ा गीत तुसें डोगरी दा, मतलब हिंदी दा डोगरी च अनुवाद कीते दा, दो बोल। में बड़ा बड़ा आभारी आं थुआढ़ा प्रवीण जी कि तुस मिगी इन्ना मान दिंदे ओ और इन्ना सम्मान करदे ओ मेरे। में थुआढ़ा बड़ा बड़ा आभारी आं। परमात्मा थुआढ़ियां सारियां मन्नतां पूरियां करै। एह् इ'यां बचपन कोला शौक हा मिगी गाने दा बी, लिखने दा बी। बड़ा किश इ'यां राड़ राड़ लिखदा रौह्ना में। एह् इक डोगरी, हिंदी गाना ऐ, ते उसी में, हिंदी गाना निं, गाना ऐ में, उसी डोगरी च में थोह्ड़ा इ'यां परता दित्ते दा, ते ओह् तुसें एह्दा इक मुखड़ा सनाई ओड़ना में। इक्कले इक्कले आं, तौले आओ, कुत्थै ओ? इक्कले आं, तौले आओ, कुत्थै ओ? बड़े आले देआ दे आं, कुत्थै ओ? इक्कले आं, तौले आओ, कुत्थै ओ? तुसें अस तुप्पने आं ऐ, असें मन तुप्पदा ऐ। न कोई थाह्र लभदा, न कोई रस्ता ऐ। इक्कले आं, तौले आओ। बड़ा खूब, बड़ा खूब। बालकृष्ण जी, असें जदूं थुआढ़े कन्नै पैह्ली मुलाकात होई, तुसें डोगरी च बड़े अच्छे गीत लिखे दे न। इक गीत होर तुस गुनगुनांदे हे जदूं पैह्ली बारी में आया, कोई इक चंद स्थाई टुकड़ा ओह्दा बी डोगरी दा। आओ जी, आओ। गीत तुसें गाया हा साढ़े उत्थै बेहियै सुधमा दे बंगले दे बिच। कोई हिंदी गीत? डोगरी, डोगरी गीत। डोगरी गीत में गाया? जी। चलो, जो बी होग, कुछ सनाई दिन्ना में। सनाई देओ। ओह्दे कोला पैह्लें इक में कुछ डोगरी च सनाना। उसी हिंदी च लोक आखदे न, ते किश आखदे न, मतलब, ओह् जेह्ड़ा होंदा, जिस लफ्ज कोला शुरू होंदा, उस लफ्ज च खत्म होंदा। बिल्कुल। ओह् ऐ कुंडली, हिंदी आखदे कुंडली। जी। अच्छा, सुनो, में डोगरी कुंडली सनाना तुसें। कोई निं मिलेआ दिलै दा मैह्रम। इस्सै गीतै दी गल्ल करां। कोई निं मिलेआ दिलै दा मैह्रम, कुसै निं कदर पछानी। रोग हिरखै दा लाई जिंदू गी, रोली लेई जवानी। कोई निं मिलेआ दिलै दा मैह्रम, कुसै निं कदर पछानी। रोग हिरखै दा लाई जिंदू गी, रोली लेई जवानी। रोली लेई जवानी, डाढी खजली होई। रोली लेई जवानी, डाढी खजली होई। हिरखी बत्ता इक्कले अस, नेईं साथी कोई। पर साथी ते हून डाढे अस चार पंज बनी गेदे, जदूं दी टीम साढ़ी बनी दी ऐ। इल्लै ते इक्कले निं आखदे, हून गैं किट्ठी पुट्टी दी असें ते डोगरी दा प्रचार, एह्दा सभ्याचार, एह्दा जेह्ड़ा आत्म सम्मान, ओह्दी रक्षा लेई असें किट्ठे गैं पुट्टी दी ऐ। ते अज्ज अस ग्रां ग्रां जिसलै जन्ने आं, थुआढ़ा सैह्योग मिलदा, खास करियै एह् प्हाड़ी क्षेत्र दे बिच उधमपुर जिले दा। ते फिर ओह् इक स्थायी अंतरा उस गीता दा, जेह्ड़ा बी कोई डोगरी तुस अपने मना कन्नै गाना चांह्दे। में ते पैह्लें गल्ल सनाना, लोक जेह्ड़े साढ़े किन्ने होई दे कि अजकल लोक, खासकर साढ़े ग्रां दे बिच लोक न, मेरी गल्ला बुरा निं मनान मेरियां माता भैनां, कि इक रवाज चले ग्राएं च जनानियां कुड़ियां ब्होइयै औंदियां, बाड़िया चौड़े नेईं लगदे उ'नें, डंगर नेईं दोह्न होंदे, इक्कै ब्हाना पकड़दियां, इक बच्चा होंदा, असें बजार जाना ते जागत अकैडमी पढ़ानी, घर कम्म निं होंदा, ते घरै आह्ला मजदूरी करा दा, कोई किश करा दा, कोई पेंट करा दा, चुकदियां टब्बर टोरा ते बजार, इत्थै बजार आनियै टिकी जंदियां। ते ओह् आखदियां केह् न? ओह् आखदियां, पराने रवाज असें सारे गै मकाने न। पराने रवाज असें सारे गै मकाने न। जाई रौह्ना शैह्र, जाई रौह्ना शैह्र, जागत अकैडमी पढ़ाने न। अच्छा, अकैडमी पढ़ाना केह् चक्कर ऐ कि जेल्लै औंदियां, बडलै जाना स्कूल, जागतें गी छुड़ने पीला सूट, दिनें जाना जागतें गी लैने नीला सूट, जागतें गी शामीं ट्यूशन छोड़ने जाना काला सूट। ते घरै आह्ला केह् करदा? कोई सफेदी करा दा, कोई पंडियां कम्म करा दा। घरै आह्ला मजूर, घरै आह्ला मजूर जंदा लाने गी ध्याड़ी ऐ, त्रै त्रै सूट ध्याड़ियै दे बजार फिरदी ओह्दी लाड़ी ऐ। कुलचे खाइयै ढिड्ड भरदियां, कुलचे खाइयै ढिड्ड भरदियां, पिंड कुस पकाने न, जाई रौह्ना शैह्र जागत अकैडमी पढ़ाने। एह् हाल ऐ अज्जकल दा, महाराज। बड़ा अच्छा प्रभात कृष्ण जी, गीता दे बोल में आखना भाई, इक दो सनाई ओड़ो साढ़े दर्शकें गी। सर, में कदें कदें टुट्टे फुट्टे लिखी ओड़ना होन्ना ते तुसें सनाई ओड़ना। इक बारी असें बी प्रीत कुसै कन्नै लाई ही, सुपने दी नमीं इक दुनिया असें बी बसाई ही। पर टुट्टी गे सपने, बगाने होई गे अपने, जदूं आंधी गमें दी आई ही। इक बारी असें बी प्रीत कुसै कन्नै लाई। में उं'दा नांऽ निं लैना चांह्दा। मेरे आस्तै पैह्लें बी उ'ऐ हे, हून बी उ'ऐ न। चलो, ब्याह् कारज कीते दा, में बी दोह्तरे पोतरे आह्ला होए दा, ते ओह् बी शैल, चलो, नांऽ निं लैना। अगर ओह् एह् गाना फेसबुक पर दिखङन ते ओह् समझी जाङन कि गाना कोह्दे आस्तै में गाया ऐ। पंडित जी, दूई ने दिक्खी लेआ, जेह्ड़ी घर बैठी दियां, ते फिर ते गोड्डे पुट्ठे। नेईं महाराज, मिगी लाड़ी बड़ी ओह्, में आपूं ग्रैजुएट आं, साइंस कालेज पढ़े दा, ते मेरी घरै आह्ली इन्नी पढ़ी दी कि एह् कदें स्कूलै दे पिच्छें गौ लेइयै बी लंघी दी ऐ, ओह् इन्नी क्वालीफाइड ऐ। But I am proud of my जनानी कि she is so nice lady कि I love her so much, too much. बहुत अच्छा, एह् जेह्ड़ा गीत गुनगुनाऽ करदे हे, इक बारी असें बी प्रीत कुसै कन्नै लाई ही। प्रीत लाने दी लोड़ ऐ दोस्तो, पर प्रीत लानी अपनी भाशा कन्नै, अपनी संस्कृति कन्नै। अज्जकल दे नौजवान जेह्ड़े न, प्रीतां लांदे न, इक इक छड्डियै 10-10 लांदे न, तोड़ कोई बी निं नभांदी। पैसे खीसे ते खाल्ली करवांदियां, कुसै गी मोबाइल चाहिदा, कुसै गी रीचार्ज चाहिदा, साथ कोई निं दिंदी। भाइया, प्रीत लानी अपनी संस्कृति कन्नै लाओ, अपनी भाशा कन्नै लाओ ते अपने समाज गी अग्गें बधाओ। जय। और साढ़े लोकें दा डोगरी कन्नै प्यार दिक्खो, डोगरे गै डोगरी निं बोलदे। में इक घरा दा दकान खोह्लने हट्टी पर आवा दा हा, इक जनानी बजारै गुजरा दी ही ते कन्नै गै सब्जी आह्ले दी दकान ही। ते ओह् जागत आखन लगा, उत्थै केले टंगे दे हे, ओह् जागत आखन लगा, "मां, बनाना लैना, मां, बनाना लैना।" ओह् जनानियें उसी खिच्चियै द'ऊं चंडे दी मारियां, "मोआ, नमियां द'ऊं बनाना तेरे बब्बै घर आह्नियै रक्खी दियां।" ओह् केला मंगा दा, ओह् आखा दी, "मोआ, तेरे बब्बै घर दो बनाना आह्नियै रक्खी दियां, होर बनाना केह् करना ऐ?" एह् हाल ऐ इ'नें लोकें दा। दस्सो, अस डोगरे आं, कि'यां साढ़ी मातृभाशा चलग, कि'यां फल फुल्लग? में आखना, दुर लानत ऐ उ'नें लोकें गी जेह्ड़े अपने बच्चें गी डोगरी बोलने कोला मना करदे न। बिल्कुल, इस गल्ला पर में इक खुआन थुआढ़े कन्नै सांझा करना चाह्न्नां। मना दे बुआल जेह्ड़ा माऊ ने निं खोलदा, मना दे बुआल जेह्ड़ा माऊ ने निं खोलदा, डोगरा ओह् कैह्दा जेह्ड़ा डोगरी निं बोलदा। अपनी संस्कृति, अपनी सभ्यता, अपनी भाशा गै अपनी शान ऐ। आखदे मूर्ख बी कदें घर कोठा निं ऐ छोड़दा, डोगरा ओह् कैह्दा जेह्ड़ा डोगरी निं बोलदा। सो दोस्तो, असें प्रण पुट्टना चाहिदा, गैं पुट्टनी चाहिदी, अपने घरा च अपने बच्चें गी, अपने गिल्लुएं गी डोगरी बोलना जरूर सखाओ, क्योंकि डोगरी एह् भाशा ओह् ऐ जेह्ड़ी मुफ्त अस सिक्खने आं घरा दे बिच। बाकियें भाशें बास्तै नोट लगदे भ्रावा, स्कूल कालेज जाइयै सिक्खने पौंदी। फ्रैंच सिक्खो, पारसी सिक्खो, जां कोई विदेशी भाशा, अंग्रेजी सिक्खो, पैसे खर्चने। मुफ्त आह्ली भाशा साढ़ी अपनी मां बोली एह् डोगरी। जय जम्मू, जय डुग्गर ते जय भारत।